हमर मोती के माला रुद्राक्ष के माला। म्यूजिक बाय कुंदन दास। सोशल मीडिया में पूरा भइल बारे हाला घूमी बेचता रू तू तो पट्टी माला। सोशल मीडिया में पूरा भइल बारे हाला घूमी बेचता रू तू तो पट्टी माला। हमार बाबे है बाबू काला माला लेली माला। ए माला में का खूबी बा? एही माला से होला सब कर भाला। ले लाए बाबू हमर मोती के माला। एही माला से होला सब कर भाला। ले लाए बाबू रुद्राक्ष के माला। बुझला हमर मोती के माला रुद्राक्ष के माला। प्रयागराज आइल बड़ो धाम पर दान करो गंगा जी के नाम पर। जल्दी करो तू बाबू लेट हो तो होई ना हमारा से भेट हो। ई बात बा हरी ले लो ठीक बा। एकर थोड़ा मूला बताव तनी कौन कोई से बताव जानी। नमः शिवाय करे से जपाला माला लेली माला। कैसे बा? एही माला से होला सब कर भाला। ले लाए बाबू हमर मोती के माला। एही माला से होला सब कर भाला। ले लाए बाबू रुद्राक्ष के माला हमर मोती के माला। हरे ले लो रुद्राक्ष के माला। म्यूजिक बाय कुंदन दास। ठीक से लगाओ तनी रेट जी। पेन्हाला से सुख होला सेट जी। न कवनो गरह तो के लागे तोहरा जिंदगी से दुख सारा भागे। यार कुछ कम कर द लेली। बुझला आहो हां मेरी एक दाम रट तारू रुटिना पूछो ना दाम में से घट तारू। देखो सुनो सने ही होवे न कमवाला माला लेली माला। अरे तो दे दो। एही माला से होला सब कर भाला। ले लाए बाबू हमर मोती के माला। एही माला से होला सब कर भाला। ले लाए बाबू रुद्राक्ष के माला। हरि ले लो कमाई।